अमेरिकां बढे याःगु करया हुनिं हलिंया अर्थतन्त्रय् हलचल जुयाच्वंगु इलय् चीन व अमेरिका धाःसा आर्थिक युद्ध जुइगु लँपुइ वंगु दु। अमेरिकां चीनयात कर शुल्क हटे मयाःसा थप कर बढे यायेगु चेतावनी ब्यूगु दुसा चीनं आर्थिक युद्धयात थःपिं तयार जूगु जवाफ ब्यूगु दु। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पया कर युद्ध विश्व न्यंक हे जारी जुयाच्वंगु दु। अप्रिल 2 या घोषणाय् ट्रम्पं चीनलिसें 180 गू देशय् पारस्परिक करया आधारय् शुल्क कायेगु घोषणा याःगु खःसा उकिया लिसलय् चीनं अमेरिकाया सामानय् नं कर बढे याःगु दु। ट्रम्पं चीनयात थ्व शुल्कयात कयाः निगू स्पष्ट चेतावनी ब्यूगु दु। ट्रम्पं चीनयात यदि अमेरिकायात बढे याःगु कर अप्रिल 8 तक हटे मयाःसा 50% थप शुल्क यायेगु धम्की ब्यूगु दु। अथे चीनं प्रस्ताव याःगु छुं नं कथंया बैठकय् ब्वति मकायेगु चेतावनी ब्यूगु दु। ट्रम्पया चेतावनी लिसः चीनं नं ब्यूगु दु। चीनं अमेरिकाया दबाबय् जिपिं गुगुं नं हालतय् झुके जुइ मखु धकाः धाःगु दु। चीनं व्यापार युद्धया सामना यायेत थःपिं पूर्ण रूपं तयार जूगु स्पष्ट सन्देश ब्यूगु दु। चीनं सोमबाः संरक्षणवाद व शुल्कया माध्यमं अमेरिकां आर्थिक प्रभुत्व दय्केत कुतः यानाच्वंगु द्वपं नं ब्यूगु दु। चीनया परराष्ट्र प्रवक्ता लिन जियानं अन्तर्राष्ट्रिय नियमयात बेवास्ता यानाः अमेरिकायात प्राथमिकता बीगु संरक्षणवाद व आर्थिक दादागिरीया दसु जूगु धयादीगु दु। ट्रम्पं अप्रिल 2 तारिखय् चीनय् 34% कर बढे याःगु खःसा आःयागु कर लागू जुल धाःसा अमेरिकाय् आयात जुइगु फुक्क चीनया सामानया कर दर 54% स्वयां अप्वः जुइ। थुकिया लिसलय् चीनं शुक्रबार अमेरिकाया फुक्क सामानय् 34% कर तयेगु घोषणा याःगु खः। थ्व जक मखु, चीनं दुर्लभ खनिज निर्यातयात नियन्त्रण यायेगु व छुं छुं अमेरिकी कम्पनीया व्यापारय् प्रतिबन्ध तयेगु घोषणा नं याःगु दु। थुगु न्हूगु दर अप्रिल 9 निसें चीनं लागू याइगु जूगु दु। व्हाइट हाउसया रोज गार्डनय् सञ्चार माध्यमयात सम्बोधन याःगु झ्वलय् ट्रम्पं अप्रिल 2 तारिखयात अमेरिकाया निंतिं मुक्ति दिवस घोषणा यानादीगु दु। ट्रम्पं अमेरिकायात थ्व मुक्ति दिवस ताःई न्ह्यवंनिसें माःगु खँ धयादीगु दु। आःनिसें अप्रिल 2 यात अमेरिकां उद्योगया पुनर्जन्मया रूपय् लुमंकेगु जुइ। झीसं थुगु न्हियात अमेरिकायात हाकनं समृद्ध राष्ट्र दय्केगु कथं लुमंकेगु जुइ। झीसं अमेरिकायात हानं समृद्ध याये धकाः वय्कलं धयादीगु दु।